पे आवेलू रोज गवावेलू गवा के चल जालो बड़ी कृपा बा हो भवानी केहू के लगे धूप दीप अगरबत्ती बा आ केहू बिना धूप दीप के जाइल बा भक्ति कई ढंग के होले एगो भक्ति वो होले रामसरे भैया मन की तरंग मार लो बस हो गई भजन आदत बुरी सुधार लो बस हो गई भजन लेकिन सुधारा तब ना एगो भजन वो होले मन रमेला ना बड़ा यधम मन हो रमावे के होला तजे रमावेला कुछ पावेला उ नरियर चुनरी धूप दीप अगरबत्ती कपूर लेके जाला आ एगो उ लोग होला जे मन की तरंग के मार लेला त खाली श्रद्धा का भक्ति सफल शरीर लग जाए सफल ई बिटिया कहत बा मास्टर कैसे हो हेलो ये लोग सबके ऊपर एक समान करेलू झोली भर के भेजेलू मन का मुराद पूरा करेलू कैसे बिटिया कहे वो माई से कैसे तो हके चढ़ाई बोले मैया दरबार में तरह तरह का लोग जालन कुछ लोग तो ऐसा तुहरिये दरबार में खड़ा होके तोहरे ले विनती को के कहीं के बिहान तोहर घंटा खोलब हो माई रक्षा करियो ओकरो ऊपर कृपा बनावेलो यही से तो लोग कहेला कि मटियो के होले तब वो माई होले माई का ममता बड़ी महान बतावल गई अमृत का धार के केतनो पियाई एगो माई बिना कैसे करे जवा जुड़ाई हो भाई एगो माई बिना दूसरी लाइन लिखल गई कैसे अंधा नयनवा ओ पावे गोरी पावे लंगड़वा मैया पहाड़वा ऊपर
आन्हर के आंख दिहलू, गूंगा के जबान, लंगड़ा के गोड़ दिहलू, लेकिन कुछ लंगड़ा वही तो रह गए। बाझिन के लाल भी दिहलू। तीसरी लाइन में कवि बता रहल हूँ, मर्द मेहरारू प्रेमी प्रेमिका के जोड़ा भी दुनिया का सगरी लोग जाला, कुछ लोग और बाजे जाला। उके हम पूजे नारा नारी हो तो के पूजे लाई जड़ावा मैया पहाड़वा ऊपर डम डम बाजेला नगड़वा मैया पहाड़वा ऊपर नगड़वा मैया पहाड़वा ऊपर। अरे डम डम बाजेला नगड़वा मैया पहाड़वा ऊपर। आखिरी भाव में बेटी बता रहा था कौना घराना में बेटी हम बानी। कहे का गुरु गणेश गायक हो भइले